पागल कहाँ लिया के जातड़ू हो? देखो जब काम धाम ना करबो तो संगे संगे चलबो करबो न। ना उ तो बात ठीके कहतड़ू। हाँ। इने केहू बा ना न? देखो पहले बता तनी अभी तक हाँ अभी तक ताकि हाँ आज जब दुआरे पे चले के भीख मांगे के हाँ, वो जो हाँ। किया नौटंकी कर ले एकदम हमारा के तू सिखैबे जन कर। औसन हम कह देब न कि केहू के पारीखे ना चली कि आनर ह कि सोज ह। देखो एगो तो दिन भर घामे बतासे में खट तब वो पैसा लेखा पैसा नहीं खे मिलत आ मान ल कि मांगे खाए वाला आदत ऊपर आ लेवे के तो ठीक न रही ना हो। सुबेरे साझी मांगे के दिन भर आराम ई करे बढ़िया काम न बा। हाथ यही मैल होते नहीं के 2-4-500 भेटा जाता। तब का? कल तो 1500 भेटाई रहे। बड़ा खुश रही। ओहो 1600 1600 भुला गए गिनती गिने में। आवो। चल चल अभी तक हाँ हाँ ताकत है चल। चलो हो देखो सुनो का ह? ये जब मोटरसाइकिल बिया हाँ। और वो अपाची हियो हमके जाना था ना कि पार्टी धनी मनी बिया बढ़िया से मंगी हो सबरा मिल जाई तो एक ठही काम हो जाई। चलो किताबत तनी धीरे धीरे चलो हो। आवो हाँ देखिए गिरिया मत ना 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 गिरम काता ना हाली हाली लेके चलो तड़ी दी। बोल बोल ए चाचा चाची केहू बा हो की हुनी के कारे अब का करी बोलो बोल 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 कदन सुतल हो ना बोल। कोई बाजी ए भैया बहिनी केहू बा हो? ए भैया हमन ये के न हई जा दूसर केहू का करे आई। कनी पूछौ तनी पैसा रुपये चे गेहूं चाउर दे द हमरा मरद के लौकेला नाही त अब काम धंधा कैसे करी हम तब सोचनी संग संग रह के भिखिए मांगे के। अच्छा तांजन के रोजी रोटी हो गइल भाई कमाए खाए के तहारा लौकता न तो तू कमा के खियावे करके। अब बताओ मेहरारू कौन काम करे धरे जाइए उतना आदमी करत ना अब एगो उतना आदमी के बीच में एगो मेहरारू काम करी तो कैसन लागी। अरे देवे के बताबो नहीं खे देवे के तबो ना हो। ए चाचा जौने सपरी तौने दे दहो का करे के बा कौन बरियाई थोड़े बा कि तू 2-4 हजार द 100 रुपया दे द 50 रुपया दे द 10 रुपया दे द। देखो, जौने तोहरा भीरी बात तौने दे दो तोहरा खूब बढ़िया मेहरारू मिले जोड़ुआ लइका हो खस खुश रह परिवार लइका में। भिखारी के न दान पुण्य कइला पर न भगवान बहुते धन देवेलन। आशीर्वाद लागेला। हाँ उ हमारा मैं बुझाता लेकिन ऐसे बोलत रहे जैसे बुझाता कि देवही के न पड़ जाई ना घर मेहरारू मिली ए भैया बरियाई मांगत है हमन के तार मन होई त दिह ना मन होई त मत दिह ना हो। ए भैया देखो चुप रहा ना बतियावे तो हमरा अरे पे। पे हमारा मुंह दया आवता हिनकरा पे नहीं थे आव जान जा। देखो इतना बढ़िया आशीर्वाद दे के जातनी खूब सुघर मेहरारू आई तो हार खानदान बदल दे एक पीस अलगे आई। का चलो करबो लेवे के बाद तो तू ज्यादा बोली फेंकता हूँ। सारा भगवान हमरा के सब कुछ देहलन शरीर हाथ गोड़ बढ़िया बनैलन लेकिन दूगो अखिए छीन लहलन का भगवान कौन गलती कैले रही हो। ये लेट होता वे कोनो पछिला जन्म में कुकर्म काम कइले हो खबर। हाँ हाँ भैया बहुते कोनो गलत काम कैले हम ओही से हमके ये जन्म में न पाप बा। तो बतियावे आइला ह ना हो बतिया चुप रहा हम मांगते न बानी। मांग भैया हाँ बोलो लिया के दे देता तो हमन के दूसर दुआर देखती जा। दे दो भैया का करी सराव के मुंह दया त लागते बा तो रोज के इहे काम बारे। हमके कहतर चाचा हाँ ए चाचा हमन के मांगल खाइल ना जाई तो कैसे रहल जाई ए, देखो, काम तोरे धंधा से करे बात जाई ना ढ ढिमिला जाई ना यही से तो एगो लाठी सहारा बा देवे के आ एगो बताओ। हमर मेहरारू सहारा बा। एखने बड़ू एजे बड़ू देख तोर 2-4 कट्ठा बा न तो ओकरे के बेच बाच के एगो ओहो। बिजनेस ए सुना हो तो बात घर में गइल बड़ा 2-4 कट्ठा रहते तोहरा भीरी मांगे आईती हां। ना ना तू हमारो से ना धनी बाबू हो। देख बदौनती मत कह कि होइसे होइसे हम चल जब दूसर दुआरी ठीक बता। देखो देखो ई समझावा का करता आहो लग जाई बेटा के घाव होइसे कर। ए तो हम का जानत हो टोव तनी की केहर खाल ऊंच बा। अच्छा लेके आवा तइनु का 2 मिनट लिया लिया बड़ बदमाश बाई चल गेल का हो सही सरवा आँख बंद कइले कइले न आँख बंद कइले कइले जनाता कि सही में हम आना रोजिम हो
तनकी भार बा अब टुकु टुकु ताक बंद ना कर जौन हो तौन देखाई पागल हो का हो हाँ हां लौकते नहीं के सही की अब आपके किस बारी तो जाके घर बैठ जब कमा के तू ही लेके आई हो ठीक ना हाँ तो बढ़िया धंधा बिजनेस बा इसरावता बा को दिवसन खुद हम किन के खाता नहीं आ इनके भीख देत रहना। ए चाचा अभी की तनिया औरी ना 150 से पर एकरा ऊपर से दे दो भैया चाचा हाँ भोजन पानी बनल बा भोजन पानी जा काल बनी अया फिर नहीं काल हाँ का नाम पड़ता है नाम से काम में नहीं खाई जीगा जा तू ही न कहता जावे खातिर जाए दत्त आज देते नहीं खा काल खियावे के बोलावत ना चल हो कोई के भूख लागल बा काल खिएबो तो ओकर पेट भरी ए रानी अरे हेलिए जा जा हेतर हाँ केने बड़ू हो केने बढ़िया धर हो तू दूसरा के दूध कार दड़ा दुआरी पसरा तो आर मेहरा देखिए कैसन तारा के मिली जा हम तो देइयो देनी दूसर कोई ना दीही ना ना ठीक कहतल भैया जवन जियो वाला 349 रुपया वाला रिचार्ज कर दिलस कि 5G के अनलिमिटेड डाटा भेटाई आ जब आदमी 349 के रिचार्ज कर देते रहनु तो 5G के नेटवर्क वे गायब हो जाता ससुरा रिचार्ज करा के फंस जाए के पड़ता हम तो चले कि चलो 349 रुपया का बा रिचार्ज करा दे तनी 28 दिन फायदा उठाई अनलिमिटेड डाटा के लेकिन सरवा 2 GB पर संतोष करे के पड़ता के हो के हो ए चाचा तब आवाज पहचान और चाचा। बैठो अरे लौकत देखे का हो ना हो भैया नहीं खेल लौकत ए जे बैठे जाए ए जे बैठी कोनी जे कुछ दे दे तो बहुत ठीक रहला का हो हम तार चाचा लेखा लागत तनी ए भैया हैं? जवने बुझाई तवने दे दो का करे के बा कहाँ ओनिए भगत तनी हेनिया आबो ए सुनाता कोनी के पूछाऊ तनी गेहूं चाउर दे दी ना हमनी के ई सरवा कैसे करता हो चाचा सीधा बैठ जा सीधा अरे गिर जा मत घाव लगवै बुका हो भगवान एक तो आँख छीन ले बनो चाचा दे दो कुछ और कुछ नहीं वही बुका बेटा घर घुसन आ घर घुसन ए भाई आहो हमार नाम कैसे इनका नाम जाना तड़ा तू हो का रे एके संगे फैक्ट्री में खटल सरऊ कहीं का चिन्हत नहीं ख के है भैया के ह हाँ चढ़बै ठन चल बैठन हाँ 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 हाँ, हम नहीं खींची चाचा रे आ सरवा घर घुसना भुलाइबे तू कह के भुलाइब एके रूम में रहत रह जा आ 3-3 4-4 हजार महीना के खोराकी आवत रहे आ खात रह जा पकौड़ी मुर्गा मछली मसलम दारू खूब पियत रह जा आ सार कहीं का तू भुला गिलो उतना दिन जल्दी ए भैया जान तड़ा उन कली पर से गिर के हमार दोनों अखिए फूट गइल हो हाँ सार कहीं का वही दिन से न हम आनर भेवर हो गइनी उ त मेहरा कितना दिन हो गेला आधार भेबर भइले हमारा हाँ कितना दिन हो गइल हो ए तू बात बतियावे आई बड़ा 2 महीना हो गइल हो चाचा अगले हफ्ता में भेटाई रही तवा हाँ? हैं भेटा रहे कि ना अगले हफ्ता में रे मर के गाय मार तड़ा हो करबा हमारा आगे नखड़ा खोला खोल जल्दी खोले कि ना खोलले ना लौकेला दिक्कत सार कहीं के वही तो जिंदगी भर खातिर आनर हो जइबो सोच ल ए चाचा देखो हमारा नाम चाचा कहबे तो हम बरियाई खोल दी ना खोलबो हाँ दे तो तनी आंख चेक करी तोर तो चेक देख कर सारा लो। तोर आंख फूटल बा डॉक्टर हड़ो। कहां आंख फूटल बा है गोटी में लोग अरे आई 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 सारा बा कितना बड़का धोखेबाज नखड़ाबाज बाड़े रे का हो हैं? चढ़ बैठ जा ए घर घुसन हित राम ई कहिया से कहानी करे लगल क्या तू गइल काम हो? धाम हो चिन्ह तड़ा हाँ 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 चिरतनी कंपनी में एक संग काम करत रही जा सार कहीं के इतना दलीदर भिख मांगा हो गेल बा त मरद मेहरा चल के हमरा के नौकरी करा जा ये मर्द तू का जानबो ये धंधा में नो फायदा बा बड़ी फायदा कितना के आमदनी हो जाला 1500 1600 2000 अरे तो 2200 2500 कोई 5000 हो है न गर्दन के नस चढ़चढ़ाए लागेली सब मोटरी ढोवत ढोवत ई बात बा तब का मेहरा तो बड़ा बुलडोजर पौले बड़े रे
ठीक ठाक बाड़ी पहलवान बाड़ी लगल ताके मेहरारू पर और जिन जने संगे लड़ जे है ना तो पटक के उनका दांत तोड़ दी हां बच के रही है। हमनी के संग हतिया हन जा चलो दूसर दुआरी चली। कैसन संगतिया संगतिया ना रही जा कंपनी में रही जा अब तक हम नहीं चिन्हता नर बन गेल बे चलो हाँ कहीं का हमारा आगे नौटंकी करबे नौटंकी जाके गांव में हम हाला कर दे हाला मत करी हो रोजी रोटी पर हमनी के दिक्कत परेशानी आवे लगी देखो ए भौजी बैठ पानी वानी पिया तो पानी वानी पी के जइयो ई टांग लो चलो ना बैठू भागे लगलू चलो हैं ये मत तन के लाज शर्म नहीं लागत हो कमाए खाए में कौन लाजबा हो हे तना बढ़िया शरीर लेके भतार से भीख मांगवतलू आ वो ससुरा आंधर के रोल करत आई घर में चोरी नहीं करत मांगी के ना खाता नहीं मांग के खइला में कौन लाज। देखो भगवान अगर अपाहिज बनावे न तो आदमी मांग के खालन तो ठीक ठाक लागेला अब बिना अपाहिज के अपाहिज बनत तो सार नरको में जगह ना मिली ज्यादा तारा के सड़क में मिली चलो। जा तड़ कहीं कहीं बड़ बड़ तीर्थ यात्रा पर बाभन के देख तड़ तो बन जाऊ है बाभने टीका मार के 1000 रुपया कहाँ लिया के जातलू है तब से मारो तना गरिया होता ना तारा के बर्दाश्त होता ना ना काहे के मर चलो चलो कह दे ले जल्दी तो ढंग से उर नहीं खे आके उनका भिखारी है जा ए मत का झगड़ा करत हो हो कर देते चार गो आदमी आके जे बिटरा जी है तोरा के थूर दी हां तो बोलावा हां कब की सरवा आनर बनल बा जहांगर सही सलामत बा कंपनी में काम करत रहा 15,000 रुपया महीना भेटात रहल जाएगा मने ई बताओ तो हर गांव होता तू शेर बनबो हां कहाँ हम शेर बनतनी बात हेलो सुना हाँ अब गांव में ना भीख ना मांगे के चले के दूसरा गांव में हाँ हाला क दी कि आनर नहीं खे झुटिया के नाटक कइले बा अच्छा बात होता रुको रुको बात समझा हमार हम जौन कह दे तौन सुनबू बाद में हम करतनी तनी काम बा एगो ठीक बा दुगो आइल बन से सारा भिखारी जना तेने खाए के ठिकाने नहीं ए थे देखो ऐसे कहबो मत तोरे घर से तो खा के हमन के जवान भइल बनी जा एगो ना रुपया दिया ना बुझल लिहला बात बतियाओ तड़ एक दिन खियावे के औकाते नहीं खे जिंदगी भर खिया देबो तू ए सार कहीं का तनी बा अनाज तलियाव ना चाउर दाल तनी देखी तार का तना घर में अनाज बा चलो। एक टाइम भोजन खियाव ना तनी चलो चलो कहाँ खेल चली चलो घर है यार गर्मी नहीं खाता खावत तू हो चलो आओ अभी बढ़िया ही लेके दोस्त संगतिया हवे आ संग ही मारत रही जा आ भुला गेले मैं कुलियत भूला सर भूल गए बुझे रे जाए तो मर के तेरे कमा खाता नहीं नहीं में इतने सुंदर मेहरारू लेके घूमत रहा सार कहीं का सोच ला कुछ ना करियो सब आ दादा 4 गो मिल जी हसन तो जिला हिल जाई देख लो डरवा में लेके चली ना सरवा बड़ा खतरनाक बड़ी तुरे ना चारी ओर ले तेज ए कहाँ लिया के जात तू अपन घरे दुआरे जे बौरी घर द्वारे इजा ना रहू लोग सुना देखा हमर टाइम बर्बाद आज भर रह जा मुर्गा मसलम बनाम तो खाओ के जी जरा जमत अपने घर मुर्गा बात तो मसाला देखो, सुना ठीक मुर्गा काम नहीं खे। मसाला तू का बनैबो अबे चटिया पर चल जाइम ना त तुरंते मिली 4 गो मुर्गा हाँ, नहीं ना हो देखो एगो प्यार के आ एगो भीख मांग के अंतर बा चलो जा जा आज भर रह जा मत का करे के रहे के ना चलो ए मजे का झूठ खसज के तो उताइल बड़ गजब मेहरारू बड़ हो रहे के ना सारा मोट झोट बा जाने अनजाने में कोनो गलती काम कर दी खिया पिया के तब चले घरे जा लगल हां ना रुक जा लगल हां जा सार कहीं का तारा जी में ये कमवे में मांग भीख कहीं के साफा मौगबा हो को हो त कि ये काम ठीक बा बड़ा सब रहे माल भेटा था कंपनी में काम करत आदमी तो 10,000 15,000 ले बेसी पगारे निके उठत आई एक महीना घूम देला पर मर्द मेहर मिल के कम से कम 30,000 40,000 कमा ले तुम सब चलो केहू केहू तरह कमाता है केहू तरह कमाता सरवा के मोने बा वही तरह कमाए के तो हम का कर सकिना जा हित कमा मेहरारू के गाँव गाँव घुमाव आ सब कोई के देखाव मन मजा लेके बनते न बनो तो के ये अच्छा लगे तो लगे दो